काले शुभिब कि नहीं मो कथा तते दरखास्त लिखि देछि रे तो हाते अणदेखा करिबुनि कला गोसी कपट करिकी दबुनि रे भूले मो आयुष तो पाखरे बंधा रखिबू ए भवसागरु मते पारी करिबू लेखिकी देछि आहे कला ठाकुर माननीय जगन्नाथ हे मान्यवर मंजूर कर हे छुट्टी दरखास्त मोर माननीय जगन्नाथ हे मान्यवर मंजूर कर हे छुट्टी दरखास्त मोर।